अपन विवादित बयान ल लेके हमेशा चर्चा म रहइया बाबा कालीचरण महाराज एक बार फेर चर्चा म हे। बिलासपुर म ओखर दौरा ल लेके ओखर आए ले पहिली ही कार्यक्रम विवाद म घिर गे। दरअसल बिलासपुर म शुक्रवार के स्वर्गीय लखीराम सभागार म गणेश समिति मन के सम्मान समारोह आयोजित करे गे रिहिस, जेमा बहुचर्चित बाबा कालीचरण महाराज के कार्यक्रम म मुख्य अतिथि के रूप म शिरकत करे के जानकारी ल गोपनीय रखे गे रिहिस, लिहाजा जिला प्रशासन ह अनुमति नइ दिहिस। उहें, आयोजन समिति ह बिना कालीचरण के कार्यक्रम करे के भरोसा देवाइस, त विभागीय अधिकारी ले अनुमति मिलिस। लखीराम सभागार म बिलासपुर के भगवा ब्रिगेड कति ले कार्यक्रम करे पहुंचिस, त मुख्य गेट म ताला लगे मिलिस, जेला देख भगवा ब्रिगेड अउ अन्य दल के कार्यकर्ता भड़क उठिस। उहें, राज्य सरकार अउ स्थानीय प्रशासन के खिलाफ करीब 1 घंटा तक नाराबाजी करत हंगामा खड़ा हो गइस। लखीराम सभागार म देखते देखत सैकड़ों के संख्या म प्रदर्शनकारी जमा हो गइन। पुलिस दल बल के साथ कार्यक्रम स्थल पहुंचिस। समझाइश के बाद मामला ला शांत कराए गइस। हमारी अनुमति नहीं रहे। नहीं, वीडियो ही नहीं आया, ये भी नहीं दिया ना राकेश। आया भाई। पीछे हो जाना भाई, दिक्कत है। हाँ। वो भी कांग्रेस के बात नहीं है, प्राइवेट डेटा है। सारे एम्प्लॉइज हैं तो दूसरे गाँव के, सारे एम्प्लॉइज दूसरे गाँव के ना, केवल एक आदमी को दिया गया है, वही रोक पा रहा पहले। हमारी अनुमति नहीं रहे। नहीं, वीडियो ही नहीं आया, ये भी नहीं दिया ना राकेश।